वक्षस्थलभूषं प्रसन्नवदन चाहे सन्नविप्रशान्तः अजानना पद्मनाभं पद्मभूषं अदेकदन्तं उपास्महे सरस्वती नमस्तुभ्यं मनरे रामरूपिणी नित्यं डम्बं वर्षामि सिद्धिरस्तु मे श्रद्धा पद्मवन्मयलक्ष्मी मम केसरी मन्मणि पद्मवय देवी सामपदु सरस्वती पार्वती ऊलेरु पिंगमार गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. అంతేనా? వెరీ గుడ్. ఏం పేరు నీ పేరు? యజ్ఞశ్రీ. యజ్ఞశ్రీ. ఎన్నో క్లాస్ చదువుతున్నావు? ఫస్ట్.